अरे बदतमीज। चुप बे, चद्दर के कमीज। ए लोहा का पैजामा। ए बेंदरी तोर ममा। काय कहे बे? बिलई तोर मौसी। हाँ, अउ कुतन्निन तोर यार। अरे आम के अचार। आ गले लग जा यार। हाँ यार। अउ भाई चैन सिंह। हाँ भाई एन कुमार। सब बने बने जी? एकदम फर्स्ट क्लास भाई। माइक वाला भैया ला कस के बेच दे ताकि बाहर के मन ला बिल्कुल मत समझाए। सुना था भैया। हाँ भैया। देख भाई। हव जी। अरे साल भर में पर्व आथे। हव जी। ए भीमसनी एकादशी के। बिल्कुल भाई। तें नी पतियाबे भैया। कैसे? ये उपास ला निर्जला रथे का भाई। निर्जला? अउ एला बहिनीच मन सके, दईच मन सके। अच्छा। हाँ। अरे कुछ नहीं खाना है, कुछ नहीं पीना है, 24 घंटा ले यार। अरे भैया, हाँ। जेकर करा श्रद्धा है ना, ओकर करा भगवान ओला शक्ति देथे, तब ओकर ना उपास रह देखते हो। हाँ, हाँ, हाँ। तो भाई भैया, चैन सिंह। ये अच्छा पर्व है, कहा हव जी। हाँ। देखत हस का? ये पावन ग्राम कारागुला के। क्या बात। भगवान भीमसन के आगू के मंच में हमन अभी दोनों भाई नाचे कूदे बर आ गे हन। आ गे हन भाई। काबर ए साल भर में एक बार मनाए जाथे उत्सव ला। हाँ। अरे भैया, हाँ। आके इसने ही ही बक बक मजाक, हंसी मजाक करत रहिबो। हाँ। तो जतका बैठे हैं, खड़े हैं, ददा भैया, सियान, दाई, बहिनी मन का समझही? एकदम गलत बात है यार। गलत समझही ना? हाँ। तेकर ले एक काम करथन। काय काम जी? अरे ननपन ले सुने हों कि ये कारागुला हा भाव भक्ति वाला गांव हरे। एक नंबर। तेकर ले भैया आ तो गे हन। भाव भक्ति में एक नंबर बड़े। अच्छा। तें नी पतियाबे। अच्छा। इहाँ के एक आदमी लंथन नी जाने। अरे दाद रे। ओरिजिनल। भक्ति है कहि दे। हाँ। अरे भैया उसने रहना चाहिए यार। तोला यकीन नहीं है तो जा तें खार खार में बुलबे। सुनत हस भाई। हाँ। जतके बात ला बोलबो ओतकी बात ह बढ़त जाही। हाँ। तेकर ले चल अब भगवान के शरण में थोकन मन ल लगान, पूजा अर्चना करत आगू तहाँ बढ़न भाई। लाख रुपया के बात है भैया। भीमसन भगवान की जय। जय हो। चल भैया चल। कैसे करथस रे पगला नहीं तो? एक नंबर लागथे भाई। सुनत हस भाई। हाँ। अजी प्रथम गजानन पूजिए। रातो रातो। कैसे? संस्कृत चलत हे। अरे पूजा अर्चना रे भैया। हाँ। प्रथम गजानन पूजिए। पूजिए। रातो रातो। का हो गया? नहीं, पढ़े लिखे कम हो ना। हाँ। प्रथम माने पहली। अउ गजानन माने तोर सियान। वाह। झाल बहाल वाला। हैं? अरे गजानंद मतलब भगवान श्री गणेश जी ला कहे जाथे भाई। अच्छा, गणपति देवता। तब जी। हाँ, हाँ। ओइला बाप कहिले, ओइला भैया कहिले, ओइला संगवारी कहिले भैया। तो मने पहली गजानन को पूजिए। अरे यार, हाँ, कहीं के। हाँ। पूजिए के मतलब होथे पूजा करना। अरे अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अउ तें का पूजिए मतलब ऐसे वाला कहत हस। समझ गया भाई। सुनत हस भाई। हाँ। मोर कहे के भाव का हे जानथस? हाँ। प्रथम गजानन पूजिए। अजी पूजिए। और जिससे होत कल्याण। अरे डौकी चक्कर में जाबो भैया। कैसे, कैसे? तभे तो मिलही ज्ञान। वाकई में एकदम पागल टाइप के। अरे, ये दादा, हाय, अउ मान ना डौका। ए, मैं तोर भाई हूँ कि उसने हो रे? हाँ, मैं तो डौकी हूँ बे। का हो गए? डौकी सही काम मारे। काबर नहीं मारूं? हम डौकी ला उसने मारथन। तोर बर गांव में कतवाल नहीं है ना? नहीं, त तुम हाथ काबर लगा यार? काबर नहीं लगाहूं? वाह। मैं कतका सुघर श्री भगवान गणेश जी के पूजा अर्चना वंदना करत हूँ। हाँ। अउ ते का कहत हस? काय? मैं कहत हूँ, प्रथम गजानन पूजिए जिससे होत कल्याण। ते का कहत हस? डौकी चक्कर में जाबे तब तो मिलही ज्ञान। नहीं, ते मोला ए बात बता, हाँ। कते आदमी ह अपन के बाई के बात मानिस त ओला ज्ञान मिले हे रे? वाह। पुराना कहावत सुने हस रे बाबू? कैसे? जेकर घर डौकी सियान, ओकर घर मरे बिहान। ते बतर नहीं पाए हा। वो मन सियानी करथे, तेमे मजा देथे जी। अच्छा। अउ हम तो सब हमर घरवाली ल सौंप देथन। ए चैन सिंह। जी ते कहीं कर डार रे भाई कथन। अच्छा। हाँ। ते बात ला ज्यादा घुमा फिरा मत रे भैया। हाँ। कोन ला ओकर बाई के चक्कर में आए, ओकर बाई के बात में तक ज्ञान में हे, ते साफ साफ बता। अरे भैया, मैं कोई नोकल बात बतात हों? त का बात बतात हस? अरे यार, मैं तो वेद अउ पुराण के बात बतात हों। ते अउ वेद पुराण के बात बताबे रे, जेबरा पीने वाला। साले, मैं कोन खानदान के हों, तोला पता नहीं हे बे? एक धीरे से गोठिया रे भैया। कोन खानदान के हों तोला? कते खानदान के हस रे? ओहो, भीमसेन भगवान नहीं जाना? अरे यार, भगवान भीमसेन ला कोन नहीं जाने? हाँ, त भीमसेन के, हाँ। ओकर सास के, ओकर दीदी के, ओकर काका के, ओकर बेटा के नाती हों। एकर मतलब ते हा भीमसेन परिवार के हस। त तो वेद पुराण के बात जानत हों। अच्छा। वेद पुराण में का होइस? का होइस भाई? तुलसीदास सुने हा? अरे यार, गोस्वामी तुलसीदास ला कोन नहीं जानही यार? चुप! गोस्वामी काबर कहे रे साले? अरे, ओला गोस्वामी के उपाधि मिले रे भैया। कहीं नहीं मिले हे। कैसे? वो बाद में गोस्वामी बने हे। त पहिली कैसे रहिस वो? तोर हमर सही नोकल आदमी रहिस। अच्छा। वहू लाइन मारे। काला कथे रे? वो जाने। चोरी करे, बदमाशी करे। अच्छा। कटिन खाए। अच्छा। नी मिले तो पोटी ला आने। अरे त दरे। अबे हमन तो दुहू के खाथन। हाँ। वो उसन चुहक दे। अतका बिसराहा रहिस हे वो। अतका बिसरमी रहिस हे वो। वाह। वो तुलसीदास। अच्छा, तब का होइस भाई? अब ओकर दई ददा मन देखिन कथे। हाँ। ये टूरा तो गांव में जगह जगह बदनाम होत। हव जी। मार खात हे। हाँ। इज्जत तो हमर जात हे। बिल्कुल, बिल्कुल। तेकर ले एला ठेला बांध देथन। अरे गाय गरू ला ठेलहा बांधथे रे भैया, लइका ला कइसे बांधही? अबे मइनसे के ठेला काय? काय? लड़की। लड़की? कतको हरामी लड़का रहाय। हाँ। कतको गुंडा रहाय। अच्छा। ओकर में एक झन छोकरी भिड़ा दे। हाँ। 8 दिन में खेल खतम। एकर मतलब ओकर शादी कर दिस ले कहत हस? शादी कर दिस रे भाई। हाँ। अउ कोन जानथा काकर सन? काकर सन? अबे, इंद्र के अप्सरा फेल। कोन हरे जी? सन्नी लियोन नी सके। वाह! एक से एक हीरोइन नी सके ओला। अच्छा, अतका सुंदर। अरे चंदा की तरह भैया। हव जी। ओकर नाव रत्नावली। रत्नावली के संग? अरे भैया, का कुंदरवा कुंदे रहाय ओला संचा में ढारे सोनार। सोनार। अरे नारद मुनि गड़े तो पंजा दे भगवान। हव जी। इतना खूबसूरत। हव भाई। अउ ओकर चेहरा अच्छा खूबसूरत नहीं भैया। अच्छा। व्यवहार भी खूबसूरत। अच्छा। हव जी, पूजा पाठ, देवी देवता ल मानना, मान सम्मान, इज्जत मर्यादा रत्नावली करा भरे रहाय। ओकर करा, यानी कि सारी गुण संपन्न रहिस। अब ओला मिल गे तुलसीदास। अच्छा। तो मईलोगन मन के खासियत रथे रे भाई। कैसे? बिचारी मन हा किसनो ला धरा दे। हाँ। है ना? हव जी। मेंटेनेंस कर लेथे। अच्छा। अब रत्नावली ला पाके तुलसीदास खुश। हाँ। 4 महीना बीत गे। हंसी खुशी। नावा नावा आने रहाय, कार जानही टेंशन। हाँ, हाँ। अब भैया, तीजा पोरा के तिहार हे सेन कुमार। हव भाई। त ते जानथस बहिनी मन बर खास हे। हव जी। त रत्नावली कथे, स्वामी, त तुलसीदास कथे, कैसे? काय डार्लिंग? वाह! काय बाई किहिस भैया? अबे वो हरामी मुँह रहिस ना यार। बोल कथे। हाँ। त मोला मइके जाना हे। हाँ, हाँ। तीजा पोरा आ गे हे। अच्छा। भाई भतीजा ला देख के आहूँ। हव जी। तुलसीदास कथे, नहीं भाई, नी सकाय। या, कहाँ नी सकाय? ये रंधई कुटई हा। हाँ, हाँ, हाँ। अब जे दिन ले पहिली लगे रांधत रहेंव तो रांधत रहेंव। हव भाई। अब ते आगे तो आदत बिगड़ गे हे। हव जी। नी जा, नी जा। वो कथे, ये दे वो, एके रात के बात हे। तीजा के नेंग आय। नेंग ल करहूँ तहाँ तो आत हों। हव जी। अइसे किहिस भैया तहाने भेज दिस जी। अच्छा। अब चल दिस। हाँ, हाँ। कहाँ? कहाँ चल दिस? ओडिशा साराबोंग। अच्छा। या रत्नावली के मइके बे। साराबोंग हा। ओकर सियान सेत दास। जाने, अउ ए तुलसीदास हा काराकुला के। अच्छा। गणेश के भतीजा। वो हा महाराज अउ ए हा निषाद। अब रे भैया, वो तो चल दिस रत्नावली। हाँ, हाँ। अब तुलसीदास हा का करे? पत्नी के प्यार में व्याकुल। हव जी। ओकर दिमाग खराब हो गे। कैसे जी? दिन भर तो ताश वाश खेल के काटिस। संगी साथी संग। रथिया होइस सेन कुमार। तब कैसे करिस गा? तहाँ तो तुलसीदास ला देवता चेघिस। देवता चघ गे? खटिया में चघ के, रत्नावली। पानी टंकी में चघ जाए, रत्नावली। पैराट ओधा ओधा में, रत्नावली। तो रही त तो मिलही। हव जी। तुलसीदास कथे, रत्नावली, जब तक तोला एक नजर नी देखूं, एक शब्द नी गोठियाहूं, मोर मन नी माड़े हे। हव भाई। अभी मोला जाना हे मोर ससुरार, किहिस भैया। अच्छा। अउ रातेच के निकल गे। तुलसीदास हर। हाँ। अच्छा। मैं हा घड़ी ला देखेंव, 12 बजत रहय रात। अच्छा। त जी। कहूँ रहे वो समय में? खानदान नी जानत हवे? जानत हंव भाई, जानत हंव। अब वो पार जाहूं किहिस भैया, बीच में नंदिया। अच्छा। अब पुलिया नी बंधाय रहिस वो समय। हाँ, हाँ। अब बरसात के मौसम, आट पाट नंदिया बाढ़े रहय। बिजली चमकत हे कड़कड़, कड़कड़, कड़कड़। पानी गिरत रहय झम, झम, झम। बादल गरजत रहय, घिड़िड़िड़िड़िड़ी, फुस। अब तुलसीदास कथे, कइसे नहाकों रे अतका नंदिया में? हाँ। अब मोला जाना जरूरी हे रात के समय। तो देख, एक ठन लाश ह भैया, वो नंदिया में बोहात बोहात आत रहय। लाश यानी कि मुर्दा आत रहय। मुर्दा। हाँ, हाँ। अब ओला कोरोना हो गे रहय तो झिल्ली में बांध दे रहय। अच्छा। अब ओला देखिस तुलसीदास, कथे, ये लकड़ी हे, एकर सहारा लेहूं तो मैं वो पार चल दूहूं। ए खर ले वो खर चल दूहूं। अइसे किहिस भैया। हाँ जी। अउ कूद के ओ लकड़ी में चघ गे। अच्छा। धर डारिस ओ लाश के कान मन ला। अइसे का? ये जकनिया हे कहिके। हाँ, हाँ। त ओ डगमिग, डगमिग लकड़ी काला बूड़ही? नहीं बूड़े ना। ए पार ले ओ पार चल दिस भैया। हव जी। लहरा में। हाँ, हाँ। उतर गे तुलसीदास। हाय किहिस, चल दिस घर में। तो खइपा देवाय रहय एन कुमार। अरे पानी झड़ी करत हे, घर घर के दरवाजा बंदेच रही। तो तुलसीदास कथे, मैं आवाज दूहूं तो हमर ससुर जाग जही सेतदास। हाँ, हाँ। तेकर ले नहीं, आवाज नहीं देना हे, मोर बने बुनाए खेल बिगड़ जही। हाँ। अइसे किहिस, का करिस जानथा? का करिस जी? चोरहा मन सही बारी दहा ले किंजर के चल दिस। अच्छा। अउ देखे रहा भैया, तो ओदहा खिड़की रहय एक ठन। हाँ, हाँ। ओ कांटा ला टरियात चल दिस। खिड़की में कइसे चघों रे अइसे कहिके सोचिस, तो ओतकी जान भगवान के मया ला देख, ओ खिड़की में एक ठन सांप ह झूलत रहय। सांप हर झूलत रहय? धमना। अच्छा। हाँ, ओला रस्सी कहिके देखिस, काबर ओकर आँखी में रस्सी दिखिस? काबर दिखिस? काबर तो ओला काम वासना व्यापे रहय ना। अरे ददा रे। ओकर आँखी में तो दूसरा झूलत रहय। हाँ, हाँ। सांप ला चघ के, ए धर के चघ के भैया। खिड़की में। खिड़की में। हाँ। कुरिया में कूदी धड़ाम। अबे, अब वो कुरिया में रत्नावली ह मस्त सिराना करके सुतत रहय। पानी गिरत रहय हल्का हल्का तो नींद परत रहय। हव जी, हव जी। अब सुते रहय ते खटिया में तुलसीदास किंजर के चल दिस अउ ओकर गोड़ करा बइठ गे। अच्छा। अउ कहाथे। कइसे कहाथे? या, उठ ना। उठ त। कइसे? अब झर्रा के उठे। रत्नावली। अरे, घर में तो उठबेच करही ना। देखथे कथे, स्वामी ते अतेक रात के, का होगे ते में अतका रात के आय हा? हाँ, हाँ। तुलसीदास कथे, तोला देखे बिना मन मोर माने नहीं वो, मोर मकाना गुजारे। तोला देखे बिना मन मोर माने नहीं वो, मोर मकाना गुजारे। हाय, अब्बड़ जोर से खचके बे। अरे भैया, ते जइसने मोला पटके ना, हाँ। वइसने रत्नावली हा तुलसीदास ला खचक के फेंक दिस। कथे, बेशर्मी, तोला शरम नी लागे? हाँ, हाँ। ते मोर बर अतका तोला मया होगे, हैं? ये सोझे सरहा मांस के शरीर बा, एकन पर्री का हो, मांस ला का एकन लुदलुद ले धरे हो। हव जी। तो तोर दिमाग खराब होगे हे। हाँ। पागल होगे हा। ये स्वामी, अतकी मया, मोर अतकी मया अगर भगवान बर करते, तो तोर जिंदगी के उद्धार हो जातिस। उद्धार हो जातिस। अउ मोर बर तोला मया हे, तो आ, मोर संग काय करबे तो कर के। अरे ददा रे। अउ शरीर ला झर्रा दिस भाई। हाँ, हाँ। तो जइसे हमन चुंदी ला छटकथन अउ पानी गिरथे नहीं, हाँ। उसने रत्नावली के शरीर ले पूरा खल्ली अउ मांस खलखल ले तरी में गिर गे। अरे ददा रे। बाँच गे अब गा हड्डी। कइसे? त ते अब गा हड्डी ला काय करबे? अरे वो कंकाल तो बात घलो नहीं करे गा। तुलसीदास के दिमाग खराब हो गे। अच्छा। मुड़ पटक पटक के रोय। कइसे करे भाई? रत्नावली, ये का हो गे रत्नावली? हव भाई। मैं तोला कहाँ पांव अउ तोर बिना कइसे जिंदा रहंव? हव जी। ते कहे कि भगवान के प्रति मया करबे कहिके। हव भाई। तो मैं जात हूँ अउ भगवान के प्रति मन लगाहूँ किहिस। अपन के पत्नी के बात ला मानिस भाई। हव जी। अउ तुलसीदास भगवान के चरण कमल में मन ला लगाइस। बिल्कुल भाई। तो आज वो नोकल एक घटिया तुलसीदास हा। हव जी। आज रामायण लिख के गोस्वामी तुलसीदास बन गे। तुलसीदास बन गे भाई। कारण का हे? काय जी? ओकर पत्नी। हव जी। तो हर घर में अपन अपन के पत्नी के मर्यादा करना चाहिए। बिल्कुल करना चाहिए भाई। ओला बच्चा पैदा करे के मशीन नहीं समझना चाहिए। बिल्कुल। अरे मनोरंजन के साधन नहीं समझना चाहिए। खासकर तो आजकल ना अपन के बाई ला एकदम खिलौना समझ डारे हैं। तो ये गलत बात हे भैया। तब का? बस ये बात ला तोला बताए हन कुमार। भारी सुघर बात ला बोले भाई। हाँ। वाकई में कहूँ ते अपन के पत्नी के संग में ना दोनों झन के बात ला मिला के चलबे ना, हाँ। तो घर घर नहीं मंदिर बन के रह जाथे रे भाई। अरे भैया, आज बेटी हे, काली बहिनी, परन दिन पत्नी, तब जी। ओकर बिहान दिन माँ। माँ। तो ओकर मर्यादा जरूरी हे। जरूर करना चाहिए भाई। एन कुमार। हव जी। माँ के जब बात करे ना, हाँ जी। तो एक ठन बात याद आ गे। का बात हे भाई? अरे, ये दुनिया में सबके माँ कोन हे? कोन हरे भाई? ये जेकर कोरा में हमन खेलत हन। बिल्कुल सही बात हे भाई। अगर धरती नहीं रहतिस भाई, हव जी। तो ना तो ते रहते ना मैं। अरे, ना तो तैं ना मैं, हाँ। ना ही खड़े हे तैं। ओकर सेती कथों भैया। हव जी। सबले ज्यादा मान सम्मान, देवी देवता के पूजा पाठ, एक दूसरे से भाईचारा, हव भाई। ये हमर भारत देश के शान हे। बिल्कुल शान हे भैया। होथे ना? हव जी। ओकर सेती एक बात कहंव एन कुमार। अरे भैया, का बात हे, जल्दी से बता ना यार। सुनत हस? सुना ना जी। ये भारत देश महान है संगी। हव रे भाई, ये भारत देश महान हे रे भैया। ये भारत देश महान। ए चैन सिंह। हाँ भैया। ए भारत देश के भुइयां ला काबर महान कथे जानथस? काबर? जानथस? ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान, ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान। ए धरती मा सोना चांदी हीरा के खदान, ए धरती मा सोना चांदी हीरा के खदान। ओ हो हो हो, आ हा हा हा, ओ हो हो हो, आ हा हा। इही म गंगा, इही म जमुना, इही म चारों धाम, इही म चारों धाम मोर भाई। इही म गंगा, इही म जमुना, इही म चारों धाम, इही म चारों धाम मोर भाई। इही म गौतम गांधी जनमे, इही म जनमे राम, इही म जनमे राम मोर भाई। इही म गौतम गांधी जनमे, इही म जनमे राम, इही म जनमे राम मोर भाई। जगह जगह म देव धामी हे। हे भारत देश के भुइयां, बने हवे पुरवासी, बने हवे पुरवाही मोर भाई। सबो ला एक बनाए हवे, एक दया के छाती, एक दया के छाती मोर भाई। जगह जगह म देव धामी हे। ओ हो हो। जगह जगह म देव धामी बने हवे गा धाम। बोलो भीमसेन महाराज की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान, ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान।